या, कैसे रुपया किलो लगास गन्ना ल तेहा गा? या, ये तो लेटेस्ट न्यूज हे गा। गन्ना साला पूछत हे गा, के रुपया किलो कहिके। तैं चुप ना बे लपरहा। अगा, गन्ना किलो में नहीं मिले, नग में मिलथे। अच्छा, अच्छा, तो ये गन्ना किलो में नहीं मिले, नग में मिलथे गा? हाव, हाव, सही पकड़े हस। काखर ला गा? मोरे ल तो पकड़ेच गा, बात ला। यहाँ देख तो, मैं अभी इन्ने कन के नहा धो के पूजा करे बर तैयार हो गे हवं। अउ हमर घर के देख ले, सार मोला सुते अभी तक, मैं का करंव एखर मोला समझे नहीं आवत हवय। अब ले, उमन काहीं करे, मैं तो पाँच 10 समझ तुलसी माता म दिया ल जला देथंव। त फेर उठही तहन गन्ना लाय बर जाही, तहन पूजा कर दहूं। हे तुलसी मैया, हमर घर परिवार अउ जेन भाई बहिनी मन हमर वीडियो ल देखत हवय, ओकर परिवार ल एकदम टनाटन रखबे। जय तुलसी मैया। ले, एदे अब तो दिया ल जला डरे हवं, अब ओखरे देरी हवय गन्ना लाय के, तहन पूजा पाठ ल चालू करहां। हाँ, भिन्ना भिन्ना से नींद खुल गे रे। ये मैं का देखत हों, भिन्ना भिन्ना ल आज सुखवंती ह बिना नहाए दिया जला डरे हवय। कैसे ते उसनिंदा हस का वो? नींद में पूजा करत हस का तेहा? तोर आँखी फूट गे हे का? भिन्ना भिन्ना ले गाड़ी खा काम करत हस उपास धास म। अउ तैं ह जानत नहीं हस का, आज का दिन हे तेला? वाह, तैं त मोला एकदम जोजवा समझथस वो। कैसे मैं नहीं जानंव का आज का दिन हे तेला? शुक्रवार तो हरय। शुक्रवार हे तेला महूं जानत हवं। तैं नहीं जानस का आज का खास दिन हे तेला? अब वो तोला का बोलना हे, साफ साफ बोल, भिन्ना भिन्ना मूड खराब मत कर मोर। हाँ, तोला कहाँ पता रही, कहाँ दारू मिलत हवय, कहाँ मुर्गा मिलत हवय, पता हवय? अउ का खास दिन हे तेला पता नहीं तोला? तैं घुमा फिरा के बात मत कर भाई, का बात हे तेला सीधा बता दे। अजी, आज ना एकादशी, एकादशी, तेखर मैं उपास हवं, जा तैं जल्दी नहा धो के गन्ना धर के लाबे, तहन मैं पूजा पाठ चालू करहूं। त इही ले तैं साफ साफ नहीं बोल सकतेस वो, अउ तैं घुमा फिरा के बोलत हस, त ले मैं जावत हवं। हाँ, ले ना, समझ गेस ना भाई ये। त ले तैं मैं जावत हवं अब। अउ सुन जी, मीठा मीठा लाबे, पचरर मत लाबे। हाँ। ले ओकर आवत ले घर के सबो काम बुता ल कर लेथंव अब। ले गन्ना, ले गन्ना, 30 के एक, 50 के दू। जेन लिही तेन खाही, जेन नहीं लिही तेन पछताही, सुपारी चगल के। वाह गा वाह, का डायलॉग मारे, मजा आ गे। एक बर अउ गो, एक बर अउ। अबे तुमन बैठ के मेर मोर मजा लेवत हबे, तभे तुमन ला लांव नहीं साले हो। ले गा, इसने बेचते हैं डायलॉग मार मार के, ऐसे म ग्राहक मन आवत जाही। ले गन्ना, ले गन्ना, सब बेचा गे, दू एक ठा बांचे सुपारी चगल के। ते दू एक ठा लाए का, कहाँ बेचा हवय? अबे तैं चुप बैठ ना, बेचे बर अइसने केहे ल लगथे रे, इही ल तो कहिथे बे बिजनेस रे बिजनेस। हाँ, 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 ले त, ले त। या, कैसे रुपया किलो लगास गन्ना ल तेहा गा? या, ये तो लेटेस्ट न्यूज हे गा। गन्ना साला पूछत हे गा, के रुपया किलो कहिके? तैं चुप ना बे लपरहा। अगा, गन्ना किलो में नहीं मिले, नग में मिलथे। अच्छा, अच्छा, तो ये गन्ना किलो में नहीं मिले, नग में मिलथे गा? हाव, हाव, सही पकड़े हस। काखर ला गा? मोरे ल तो पकड़ेच गा, बात ला। या, मैं ताने समझ गे रहेंव गा। ले गा, बता गन्ना ल कतना लगात हस तेहा? 30 के एक, 50 के दू गन्ना लगात हंव गा। अउ बने मीठ हवय धन पचरर तोर गन्ना गा? हव गा, मीठ हवय मीठ। ए नान नान रहिस ना त शक्कर पानी डाला इमन म। अउ तैं एक बार लेबे ना त बार बार लुहूं अइसे कहिबे तैं। हाँ भाई, हाँ, दे, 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 अइसने वाला गन्ना खोजत रहेंव मैं। रुक त देवत हंव। ये ले गा धर त। त के रुपया गा दूनों गन्ना के? तोला शुरू ले बता रहेंव गा गन्ना के रेट ला, 50 रुपया हरे, 50 दे दे। ये ल धर त 50 ला। चल ठीक हे गा। ले चल त निकलत हंव अब। चला फिर घर डहन चलबो रे। त पहले पैसा ल दे न त गो। चला बे घर म दहा, एक तो साले गन्ना ले दे म बेचा हवय, तुमन ला होशियारी सूझे हे। सुखवंतीन, ये सुखवंतीन, कहाँ से निकल ना, ए लात हंव तोर गन्ना ल मैं हा। अई, आगे तेहा जी, ले न गन्ना ला तुलसी चौरा में रख दे। अउ महूं आवत हंव पूजा के थाली ल धर के। ले अबे गन्ना ल मैं इही में रख देथंव। ए ले, हो गे मोर काम अब। ए दे लात देंव जी पूजा के थाली ला, अब चल पूजा करबो अब। हव ले चल ठीक हे। जय तुलसी मैया। तुलसी मैया की जय। जय। संगवारी हो, त हमर वीडियो कैसे लगिस हवय, कमेंट म जरूर बताहा।